राम राम जी। सनातन धर्म दी जै जैकार ऐ, जै जैकार होंदी रौह्नी ऐ। केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? ठीक ठाक होगो? पैह्लें एह् तुस वीडियो दिक्खो हां। दिक्खी लेआ वीडियो? जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। दोस्तो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर ते कन्नै कन्नै गै फेसबुक पेज उप्पर तुं'दा सारें दा मलाल ऐ। एह् जेह्ड़ी तुसें वीडियो दिक्खी ऐ, कल्लै परसुएं दी सोशल मीडिया उप्पर मती गै ज्यादा वायरल होआ करदी ऐ। एह् वीडियो झिड़ी मेले दी ऐ। अज्ज दी जेह्कड़ी वीडियो ऐ दोस्तो, थोह्ड़ी हारी लम्मी होई सकदी ऐ। मेरी वीडियो बनाने दा कोई गलत मकसद नेईं ऐ। दिक्खो, साढ़े जम्मू दे बिच तीर्थ स्थानें उप्पर, मंदरें च जां कोई बी गल्ल लाई लैओ, एह् किश होआ करदा ऐ। में कुसै गी ट्रोल निं करा ना, में कुसै दा नांऽ निं लै ना, में इक जनरल गल्ल करा करना तुं'दे कन्नै। कुसै गी शैल लग्गनी ऐ ते कुसै गी माड़ी लग्गनी, कुसै मिगी गालियां बी कड्ढनियां। मते दिन कुछ पैह्ले कंट्रोवर्सी होई ही रंजीत बावे गी लेइयै कि रंजीत बावा जम्मू दे बिच नेईं औना चाहिदा, हिंदू धर्म दे खलाफ गलत अशब्द यूज़ कीते दे, लैंग्वेज यूज़ कीती दी ऐ। खैर, ओह् गाना डिलीट बी होई गेआ, माफी बी मंगी लेई। फ्ही रंजीत बावा ने एह् बी गलाया कि मिगी ते पता ही नेईं ऐ। चलो, रंजीत बावा नेईं आया। कल परसों दी जेह्कड़ी वीडियो दिक्खा करदे ओ, एह् जेह्कड़ी वीडियो ऐ, झिड़ी मेले दी ऐ। झिड़ी मेला जम्मू कश्मीर दा, पूरे हिंदुस्तान दा, पूरी दुनिया दा, हर साल झिड़ी बिच मेला होंदा ऐ। हिंदुस्तान दा ते नार्थ इंडिया दा सारें कोला बड्डा मेला होंदा ऐ झिड़ी मेला, बावे जित्तो दी जगह। और बावे जित्तो दी जगह बिच एह् नेह् अश्लील कम्म होआ करदे न। एह् में वीडियो दिक्खियै मेरे कोला नेईं रौह्न होआ। एह् धार्मिक स्थान उप्पर, धार्मिक जगहें उप्पर एह् चीजां शैल निं लगदियां। चलो ठीक ऐ, कराया, जिस पैसे दित्ते जां जि'नें पैसे लैते, जि'नें गल्लबात कीती, ओह् बी अनपढ़ हे, उ'नेंगी इन्नी समझ निं आई अस बावे दी जगह च एह् केह् कम्म लग्गे आं करन। जम्मू आह्लें कराई ओड़ी बेइज्जती, अग्गें झंडे झुला दे हे, होर झुल्ली गे। फ्ही एह् प्रोग्राम बंद बी कराई ओड़ेआ। वीडियो वायरल होने दे बाद बिच केह् फायदा होआ प्रोग्राम बंद कराने दा? उस टाइम कंट्रोवर्सी दे दौरान बड़े भ्राऽ, भाई, सज्जन मित्तर आए हे जी, रंजीत बावे गी नेईं औन देना, ते हून कुत्थै गे? आओ अग्गें हून सामनै, भाई, एह् केह्ड़े कारनामे होआ दे न? जम्मू दी बेइज्जती कराई ओड़ी। और जेल्लै एह् प्रोग्राम चला करदा हा, नच्चा करदे हे, चलो ठीक ऐ, मनोरंजन करो, जम्मू दे बिच हवा करदे न, पब्बें बिच, क्लबें बिच मनोरंजन करो, नच्चो कूदो, कोई कुसै गी मना निं करा करदा ऐ, पर धार्मिक स्थान ते छुड़ी ओड़ो कम से कम। एह् जगह ते छुड़ी ओड़ो। तुसेंगी पता ऐ बावा जित्तो दा इतिहास केह् ऐ? बड़ी शक्तिशाली जगह बावा जित्तो दी। दुनिया दे बिच पैह्ले ऐसे शख्स न, इंसान न, जिंदी दुनिया दे बिच जै जैकार होंदी ऐ। फ्ही जै जैकार आह्ली जगह दे बिच तुस एह् नेह् कम्म करगो जां करागो, ओह् चीज मिगी निं लग्गा करदा ऐ कि शैल ऐ। और उत्थै फ्ही एह् बी दिक्खेआ कि बड़ियां बड़ियां सीटियां बी बज्जा करदियां हियां, कुक्करां बज्जा करदियां हियां, ञ्याणे बी होने, स्याने बी होने, जागत बी होने, कुड़ियां बी होनियां। चलो मन्नेआ ञ्याणें गी नेईं इन्नी अकल, ते जेह्ड़े स्याने होङन उ'नें बी एह् चीज निं सोची ऐ कि धार्मिक स्थान पर, धार्मिक जगह उप्पर एह् कम्म होआ करदा, कम से कम अस गै ठाकने आं। पर कौन ठाकै? कौन इन्नी सोचदे ऐ? नेईं सोच। इस्सै गल्ला धार्मिक स्थान ते इ'यां बख्शी ओड़ो। धार्मिक स्थानें गी थोह्ड़ा इ'यां धार्मिक स्थान समझो, पिकनिक स्पाट निं समझो। धार्मिक स्थान उप्पर औंदे ओ तुस, शरधा कन्नै आवो। टूरिस्ट प्लेस निं समझो, ते कन्नै पिकनिक आह्लियां जगह निं समझो। एह् शक्तिशालियां जगह न, कोई निक्कियां मुट्टियां जगह निं हैन। इस्सै गल्ला धार्मिक स्थान गी बख्शी ओड़ो। में इ'यै गलाना, बख्शो, एह् कम्म शोभा निं दिंदे हैन। ठीक ऐ, उम्मीद करो तुसेंगी गल्ल शैल लग्गी होग। अज्ज में कोई कुसै गी निं गलागा कि कमैंट करो जां लाइक करो, किश निं गलागा। अज्ज में कुसै गी किश निं गलागा। एह् ऐ कि धार्मिक स्थान गी थोह्ड़ा बख्शी ओड़ो, नेह् कम्म शोभा निं दिंदे और नेह् कम्म नेईं करो। राम राम जी। सनातन धर्म दी जै जैकार ऐ, जै जैकार होंदी रौह्नी ऐ। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी।